कलाकारों की भी जरूरत होती है, सिद्धहस्त कलाकारों की, जो किसी कला गुरु के निर्देशन में उस कला की बारीकियों को सीखते हैं। सतीश जी ने अपने साथियों के साथ छेज की प्रस्तुति तैयार की है। आप सबको यहाँ मैं आमंत्रित करता हूँ सुनने के लिए, देखने के लिए। और मैं सिंधी में आखिर में अपनी बात कहूँगा, ताकि हमारे सिंधी भाषी दर्शक भी जो जुड़े ही हैं कार्यक्रम से, कुछ अधिक भावनात्मक रूप से जुड़ सकें। त असांजी सिंध भले हितां खां 1000 किलोमीटर परे आहे, 2000 किलोमीटर परे आहे, पर उन खे असां पंहिंजे रक्त में महसूस करे रहिया आहियूं, उन परंपराउनि खे असां यादि करे रहिया आहियूं। हितां जे कलाकारनि जे जीवन में उहा कला आहे, मतिलबु असां उन जो परित्याग कोन कयो आहे ऐं हुन विरासत जा असां प्रतिनिधि आहियूं। उन कला खे बि अॻिते वधाईंदासीं ऐं हिकु सॼे मानव जीवन खे सार्थक बणाईंदे पंहिंजे कला जो संरक्षण करण लाइ प्रतिबद्ध रहंदासीं। जय झूलेलाल। सतीश जी को आमंत्रित कर रहा हूँ छेज की प्रस्तुति के लिए अपने साथी कलाकारों के साथ।